कच्चू खेत काटे में बजा दिलो मोहि छिनारा लोगो तो दिखे के पानी मांगी दे मोहि छिनारा खेत काटे में बजा। आओ भाई हां बोला कहां घर तार लोग ए जे पासे में हां। अरे भैया हमरो खेत 2 बीघा काटे के रहो कटा जाए। हां कटा जी। कैसे रुपए बीघा कटता हो 2000 हां। आओ भैया कुछ दाम कम ना कर बोलो। ए देखो तो महंगाई के जमाना में का काम करे जाए में 150 कम दे दियो। 150 ना 1800 रुपए ले लो लोग हमर काट डालो ना सीधे सीधे 19 हो जा काट के बांध दे लेकिन बोझा ना ढोप जा। बोझे ना ढोबो लोग ना छोड़ दो लोग बोझा हम ढोवा ले हम गाड़ी लगा के अपन खाली कितना लोग काट बांध दियो लोग। ठीक बा 1900 रुपए दे दियो। तो कहिया ले बताओ लोग। आओ तीन काल से हाँ। ठीक है बाबू लोग काल से इनसे तो बनिहार के बोलनी कबे ले कहला से चलो कल से काटे आवत तनी आके भोरे से कबे से ताकत तनी घाम मुग लबी तो कहलस ना बहन छिनरा ना कहो यस। ए भाई तार कौन खेत हो आगुला लोग हां बाकी बड़ा लेट कइला लो बाकी देखो लोग ये खेत हटे हमरा 5 बीघा बाटे 5 बीघा काटे के बाटे कटा जी नु तो ठीक है बता लो काटा लोग हम तनी आवत तनी कुछ काम बाटे जा तू हम काटे थे जा। ठीक बा काटा लोग हम मीठा पानी विदा करा दे। चलो बाबू भैया पियास लागल बा एकरा वही चलो जवान बाबू के जवान एकरा वही दोगले बाबू सोने हाथना छोटी छोटी लड़का बोझा बांधता सुने कन को बुझाते नहीं कि पानी लेके आई या खाए लेके आई भूखे कटवा जौन नहीं तो से जौन दोगले बाबू काट तो का करबो आई तो बताओ तनी को 50 रुपया मार देतनी। ए भाई ये बैठ के मथुआ तर लड़का प्यासल बास मत भूखे टटा तर सन। अरे लइका अभी फोन कइले बनला नाश्ता पानी लेके आवत हटे हमारा लगे होता कभी से नाश्ता पानी मांगत रहो। अरे मर्द तक किसिया जौन मंगइले में नाश्ता पानी लेके आवत हटे कॉल बतली पानी पिया लोग आवत लेके मर्द ना बोतल है बना कुछ है मुंह लगा कलम पानी पी जानू तब